ये धोवत। जल्दी जल्दी धोवो, फिर यहू ट्रैक्टर ला धोवो। जय जवान, जय किसान भाई। अभी हमन आवन कोठार अउ डीजल वीजल डाल के हमन ए मन ला निकालबो आइट साइड के। एदे, ए मन ला दोनों पार के निकालबो। एदे कमल एक ठो नट ला ढीला करत हेवय। कल जुआर तो यार दिन भर मिसाई लग गे। तो भाई चलो निकालथन। एदे कमल ह त निकाल डरिस, एक ठक नट ढीला तको नहीं होइस यार। No, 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 no. ये दोनों पार के ला निकाल देथन ताकि मस्त लगही। अच्छा। मया के खिचवा म एक नंबर। वाह। सब एक पार के निकल गे। अब चलो उहू पार के निकालथन। अब एकरो पूरा नट मन निकल गे। त भाई दोनों पार के निकल गे। ये देखो कैसे लगत हे भाई, एक नंबर लगिस ना, अजीब लगत, लेकिन पहली बार इसना देखेस त, मतलब देखे हव त ए ट्रैक्टर के ला पीछे साइड से दिखात हव। वाह वाह, एक नंबर लगत हे। साफ करे लगही वैसे मन ला। पूरा बिखर गे ना गिट्टी एती ओती। वाह, एला धोए लगही एला। पंखा मत पड़े पानी हा। अउ देखे, वूफर कब लगवाथस? अरे यार। अरे यार, मनी उनी नहीं होवत हे कहीं। अच्छा। लगही, लगही, बस सबर करो कहीं। देला निकालबो यार, देला एको दिन। देला डिगे। एला अभी निकाले हमन। साइड साइड के ला। ओ दिन सब झन ह देखत कैसे कहा है, तोर ट्रैक्टर ह सटके रहिस, इकर कैसे चिखला चिखला हे का है। अब मोर ट्रैक्टर सुक्खा में रहिसे, लेकिन थ्रेसर पलटे रहिसे, ए मन खींचे बर पूरा सौरभ ह निशु देशवाल असन पीछे करिस हे। पूरा उल्टा रिटर्न चिखला मन छिटकिस ना। निशु देशवाल वीडियो देखे मजा नहीं आया, रोहित देशवाल ला अच्छा से बोले ल नहीं आय, बेचारा शर्माथे। डब्बा नान दे छोटा डिग्गी। चलो, हमरो ट्रैक्टर लाथन। यही में धो दे, वो। एक नंबर। तो भाई, ट्रॉली ला इही जगह खोल देंव, अब एक ट्रैक्टर ला धोए बर लेगा, तो हम दोनों ट्रैक्टर ला धोबो। चला, गिट्टी भरिस हे, अब रेती भरी हे। ये धोवत। जल्दी जल्दी धोवो, फिर यहू ट्रैक्टर ला धोवो। ठीक है, जल्दी धो ना, यहू धोबे। अरे यार, ठीक है, खानी वानी पानी नहीं डाला जी। ए, देखे तो मस्त चिपका के। तो निकाल, एती बर रख दे, दे साइड, ए साइड रख दे, पूरा ये हुए हवय। अरे, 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 मत झरा, मत झरा, पूरा भरत हे। हाँ, रख दे। देखा मोला पानी। हाँ ना, एक नंबर चमकही। अब देखबे, डेंजर कलर। यहू निकलही त एक नंबर दिखही, आर्मर साइड साइड के। ज्यादा प्रेशर मत देकर, ओती मत जा, एम्पली साइड। ये दे, ये दे भाई, दे मतलब टाइट नहीं करे डिगेश्वर ह, पूरा ढीला हो गे। ये दे, कब करे? कल के होए। पूरा छतरी खड़खड़ खड़खड़ होवत हे। का यार डीगे? सब्बो नट ला टाइट करबो अभी। जा ला, निकाल तो कमल, पाना वाला निकाल। ये दे, 14-15 नंबर के, अउ कम ज्यादा करे वाले छोटे वाले पाना ला लेबे। तो भाई, वो ट्रैक्टर के निकाल देन, ये एक नंबर, वो निकाल। अउ देला टाइट करबो दबा के अब। ए रे यार, ढीला हो गए यार, डिगेश्वर नहीं कसे यार। पाने नहीं एकर मेर यार, एकदम जबरदस्त चकचक ले धोवा गे। ये अब सोना तको दिखे ल धर लीच। चल, अब वो ट्रैक्टर ला रगड़ रगड़ के धोथन, शैम्पू लगा लगा के धोथन यार। चल, पानी में भिगा, तेकर बाद में एक बाल्टी शैम्पू में रगड़ के धोबो। पहले भिगा, तेकर बाद में जल्दी जल्दी रगड़बो। ओती बर मत छिटकव म, ऊपर म। अब एक नंबर दिखिस, आइट साइड के निकल गे त चक्का बाहर, उल्टा पलटा के लगाबो चक्का ल। अब एमा केज व्हील नहीं लगाना हे डिगे। केज व्हील नहीं लगान भई तो ट्रैक्टर में चक्का ल पलटा के लगाबो। केज व्हील मोर ट्रैक्टर में लगही त मोर ट्रैक्टर ले नहीं पलटान चक्का ल। ये अतना हे तेन ह ना, अतना होही, बाहर निकलही पूरा। तो नहीं लगे। हाँ, एक नंबर दिखही। तो भाई ट्रैक्टर धोवा गे, मोर वाले लाल घोड़ा हे अउ डिगेश्वर वाले रेड बुल हे, धोवा गे यार। एला जल्दी धोए हवन, ये दे गिट्टी भरा गे। तो भाई ये जगह खाली होही, मंदिर जगह, चलो नीचे उतर के दिखाता हूँ। एक नंबर आथे मंदिर, हमर गांव के पुराना तालाब के मंदिर। एक नंबर चमकत हे यार ट्रैक्टर हे ना, अभी धोए हन। तो भाई मंदिर एकदम एक नंबर बन गे यार हमर गांव के। पुराना तालाब में पैदा नहीं होए रहेंव तब के मंदिर हरे। अउ वो देखे बड़े पापा रहिस हे, व्हाइट कलर के पहिने रहिस हे कपड़ा, वही हे, पूजा वूजा सब कुछ करथे। अउ एकदम साफ दिन भर ही मेरा नो रहिथे, दिन भर साफ वाफ करत रही, काहीं काहीं करत रही। ओला नीचे ना ढलवाई, तेकर वजह से ओ जगह गिट्टी रेती लइस हे, ओ जगह के अपन घर जगह रहिस, ओकरे हरे गिट्टी रेती ए साइड के तेला, वो मंदिर मेरा। अब ना कोठार जाबो, ट्रॉली छोड़हूँ, तेकर बाद में खंभा ला टोचन करके घर में लेगहूँ। चला। तो भाई कोठार पहुँच गए हम ना, अब देखथन दे खंभा ला टोचन करके लेगबो घर। ए दे, देख ना सामने, देख ना सामने साइड होही ते दबे ही खंभा लेगबो। ए साइड तो पीछे साइड नहीं है तार वार, ओती बर देख सामने, उहाँ तक हवय, उहाँ तक वो देख डिलवा दिखत ना तेन मेरन तक होही शायद तक, या फिर दे जगह होही। दो ठो हवय, वो दूसरा है धन उहीचे। दूसरा है, दूसरा। ए जगह, यहाँ तक है। ठीक। ए दे टायर अउ साबर लाडेन भाई, अब एम पत्थर घुसा के ऊपर करथन, फिर ओकर बाद में टायर में चल दी धन नहीं जा सकही। टायर में देखथन, वैसे टायर बहुत ज़्यादा मजबूत रहिथे, यही टोचन फंसा के लेगबो। टायर ला फंसा देन भाई, अब पट्टी ले ही बुलकाबो, फिर ओकर बाद में तीर में चिपक जी, फिर देखथन चल दी धन नहीं जा सकही। टायर सही पाही धन नहीं सही पाए। तो भाई ये फंस गया, चलो देखथन ये पलटा मत। त भाई बल्ली मस्त जात खंभा। ये harvester John Deere tractor engine है यार, कहाँ गए? ओ दे आवत हे, रास्ता बना रहे हवा, बहुत टाइम तक देखत रहे हवा, कहीं नहीं यार। अइसने त हार्वेस्टर के जेन साइड जाथे तेन साइड काटे दे लेथे। हम अंदान ट्रैक्टर वाले मन एती ओती, एती ओती आज चल देथन। चलो भाई, ये दे रास्ता खुल गए, हिल दे हार्वेस्टर जात हे जॉन डियर। 5405 हरे यार। 54.5 हरे, 54.5, 54.05। ये भारी भगाथे, धक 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 धक। अउ गेहूं में ज्यादा लोड नहीं पड़े, धान में भारी लोड पड़थे। वो पार कूदे होगा। अरे, अरे। पानी पिया, धुर्रा धुर्रा हो गए। ए दे भाई, चालू हो गया। मैं जाहूँ ट्रैक्टर लाए बर, मोर आवत ले काट दिए ला यार। ए दे पुष्पेंद्र आवत, पुष्पेंद्र गौटिया ह। तो भाई गाड़ी आ गे, ओ दे चलत हे। मैं ट्रैक्टर में आ गया, अब ट्राली लगा के जाहूँ खेत में। फाइनली गेहूं कट गए भाई, एकदम एक कन निकलिस हे भाई। डीजल के पुरता नहीं निकलिस हे यार, कैसे बेटा? एक कन निकलिस हे भाई, 1.5 एकड़ के यार। चलो दिखाता हूँ। एक टंकी नहीं निकली। ये दे।